काम अउ छोटे ला प्यार। त अभी शाम के 5, करेक्ट 5 बज गए हवय। अउ हमन कहाँ गए रहेन बेटा? कहाँ गए थे हम लोग घूमू करने? स्टेडियम। झूठू। सच सच बता, कहाँ गए थे हम लोग? त हमन गे रहेन छत ऊपर घूमे अउ अभी बनात हूँ मैं चाय, है ना, अभी शाम के टाइम हो गया तो चाय बनात हूँ। कौन से चुड़ैल को? मंगलू झंगलू को बोल रहा हूँ। क्या खा रहे हो? क्या है? क्या है वो? मंच। नहीं, वो मंच नहीं है, फाइव स्टार है। Five star. Tasty है? कितना? ओ नो, गिर गया। थूक था। थूक था? कौन दिया फाइव स्टार? हाँ। हाँ। कौन दिया? चलो, मामा को दिखा दो ना। मामा को नहीं दिखाऊंगी। कौन दिया आपको, पहले बताओ ना, फाइव स्टार? आप। सच में? और आप मेरे को क्या दिए हो? पानी तो दिए हो। हाँ, पानी दिया हूँ ना। तो वैसे ही बोलो ना। पानी। और आप पढ़ाई करते हो ना अभी? क्या क्या सीख गए हो, बता दो ना। सब सीख लिया हूँ। फिर भी बता दो क्या क्या। One, to. One, to. और? ABCD। ABCD। सुना दो तो गाइस लोग को। बोलो। लेकिन नहीं बोल सकता। क्यों? बोल सकते हो। ABCDEFG बोलो। वन भी तो आता है, वन टू इसको पूरा। नम, नम, नम। One one. Bye bye. पहले बताओ, one one. One one 11। One two. 12। One three. 13। One four. 14। One five. और बस कितना बचा? उनका मुंह फूट जाएगा। अरे, तो खाने से फूल नहीं जाएगा, हैं? बताने से फूट जाता है। वाह, चिट्टू के बच्चे। कै बजे की? भाई। 3। 3 बजे खा के देख के राम दे संता। हाथ में सकेल में ना रे। संगवारी हो, अभी 3 बज गए हे। ओ, मैं जात हूँ एक आध घंटा थोड़ा आराम करे बर। आप भी करोगे? आपको भी आराम करना है। पहले मैं यहाँ चेंज कर लेता हूँ, ओकर बाद आराम करो। सब दिख रहा है, सब दिख रहा है। देखा तो कैसे हो गया, साड़ी में मर के निकल गए हुए। तो चलो चेंज कर लेथन, पानी में थोड़ा बाल भीग गए। जय जोहार संगवारी हो, मैं हरा तुहर मन के कटप्पा मामा। संगवारी हो, बादल छाए हुए हे, 2-3 दिन हो गए पानी गिरत हे। अभी मुंगेली गे रहे तहू साइड बहुत बारिश होइस हवय और पानी गिरिस हे ए साल। ते हमर जेन पुराना घर हे ओ साइड तेन ह टूटत हे संगवारी हो, है ना, ओला मरम्मत के जरूरत हे। बरसात जाए के बाद वो सब ला तिरिया के ईंटा उंटा निकाल के बाउंड्री लगवाबो कना, बाउंड्री खड़ा करवाबो। ऐसे में पूरा टूटतेच हे संगवारी हो। त खैर, ओला तो होही बाद में जेन होही तेन। ये हर कपड़ा मन के मरम्मत करत हे तुहर मामी ह। अउ एखर गला ल देखा, कुछु नहीं है बिचारी जगह। हवय, निकाल दे, हाँ। काबर निकाले हस त? पहिरहूँ। पहिरबे, कब पहिरबे? पहिर ले रहिते, देख कैसे दिखत हे। अभीचे तो निकाले हँव। अउ तुहर कपड़ा मन ला घरी करत हवय। मुंगेली गे रहेन त पानी गिरिस ना नानू, बता। यस। एकदम अचानक से गिरिस बीच में पानी नहीं गिरिस, दसरंगपुर कती। एकदम अचानक से संगवारी हो पानी गिरिस हवय। उम्मीद नहीं रहिस हे पानी गिर रही है, धूप भी निकले रहिस हे। बहुत ज्यादा उमस वाली चिपचिपापन गर्मी रहिस हे। ते अचानक से पानी स्टार्ट रद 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 स्टार्ट। हमर भरे भरे हुए काबर के पापा ह अभी समोसा बड़ा ले आइस, त हम नहीं खाए हन, एमन खाए हवय। अउ आए हन त मैं ह रोटी मुंगेली ले आए हन त खाना भी खाए हन। 3 बजे आए हन संगवारी हो, त खाना उना खाए हन। मैं बिन खाए गे रहे हन, या तो रोटी खा के गे रहिस हवय। रोटी तहूँ खाए हे। हाँ, खाए रहे हन महू रोटी, त आज फेर रोटी खाइस हे। तैं सुबह नाश्ता टाइम म खा रहे अउ मैं खाना के टाइम म खाए हवं। ताहले जे आज हमर गांव के बाजार हे, त संगवारी हो बाबू ह लाए रहिस हे समोसा, अउ खा के रहे समोसा, त पेट ह थोड़ा गदलियाए कस लगत हे, नहीं खाए हवय। नानू डाइटिंग म हवय, त नहीं खावत हे। डाइटिंग में नहीं, मैं रोटी खाए हवं, तीन चार ठो तो मोर पेट ह भरे हे। तीन चार ठा खा डरे। अभी का साग बनाबे? तोर फेवरेट। काय? मुनगा आलू। तोर फेवरेट हे ना, मोर कब ले फेवरेट हे? तब तो नहीं खास, तो तोर फेवरेट हे भाई। खाते थे। एती घुस रहे थे। चिंटू ए पार हे। चिंटू तो पढ़ाई संगवारी हो। खोजत दीदी हे। फिर मिलथन थोड़ा देर के बाद, तब तक नानू ल करेन देथन काम बूता। ठीक है संगवारी हो। संगवारी हो, चिंटू ले बर मिले होमवर्क। एग्जाम है ओकर। अच्छा, पेपर चलत हे एकर। 1 से 10 तक एला लिखना है पूरा गिनती। अबे पता नहीं ये लिख सकथे कि नहीं, उतना टाइम लिखवा रिस ता तो। 10 नंबर के दिए रहे हो, 5 नंबर के बने। चलो एक गेम खेलते हैं। आपको जो मिला है गेम नहीं खेलना, जल्दी पढ़ाई कर। नहीं तो फिर मैं आपको कमरे में बैठा एक गेम खेलते हैं, जो पढ़ाई करेगा उसको ना आपका मोबाइल मिलेगा। हाँ, ठीक, ठीक, ठीक। पास होएगा उसको। चलो अपना चल जल्दी कर, जल्दी जल्दी लिख तो फिर। रुको, मुझे ये 30 सेकंड है आपके पास। सेकंड आपके पास आया। चिंटू के पास गया। चल चल, जल्दी कर, जल्दी कर। घंटे के समय में आपको पूरा कंप्लीट करना है। ये इधर का बॉक्स छोड़ देना, मैंने उसको ऐसे ही बना दिया, आप ये करो। तो संगवारी, अभी शाम के टाइम हो गए, एती बर मैं खाना पीना के तैयारी करत हव। टमाटर धनिया काट लिया हव, अम्मा ओती दिया जला के तैयारी करत हे। पहले मंगसा देवता के पूजा करत हे पहले, ओकर बाद फिर भगवान मन के करही। मारे ले स्टार्ट कर दिस मच्छर ह। अउ एती बर एती भात अउ साग मैं दोनों चढ़ा दिए हव। एती का सब्जी हे? मुनगा आलू के। तो सब्जी मोर भुंजात हे। अउ एती बर चावल भी धो के ले आए हव। अम्मा चढ़े हे, एला भुंजा लेथव मुनगा ला। संगवारी हो, एती बर मैं पैना फोड़ डाले हव। थोड़ा से अउ पक गया है। अउ एती बर मोर मुनगा भी पकत हे। का चीज हे, तेला तो सबे जानत होगा। मोर बेटी बहू सबे झन जानत हव, मोर बेटा दमाद नाती सबे झन देखे हे, बाजार में सब मिलथे अउ घरों में लगे रथे। तो मैं बतात हव, हमर छत्तीसगढ़ के भाषा में कोहड़ा, ये हरे कोहड़ा। अउ ये हरे, फेर कही हमर कुम्हार भाई मन, एला हमर कुम्हार भाई मन बना रथे, त कतको करिया माटी के रहिथे, करिया, अउ कतको ह अइसने करसी रहिथे, त एहर गर्मी के दिन में एकर महत्व ह जादा रथे। त एक किसान भाई ह लगाए रहिन हे, गर्मी होए या बरसाती होए, कोहड़ा के पौधा, त बहुत फरे रहे, बहुत फरे रहे, बड़े बड़े रहे, त छोटे हे, बहुत बड़े बड़े फरे फरे रहे। अउ ओला सब्जी बनाए बर, बेचे बर लेगे रहे बाजार, त धोखा में तो शुरू दिन ले लीन अउ काट के सब्जी बनाइन त वो करू रहे। त बिहान दिन फेर दूसरा बाजार लेगी त कहे कि भैया, तो कोहड़ा तोर करू रे, हमन नइ लेवन, अइसे कहिके। त वो किसान भैया हमर सोच म पड़ गे कि अतका सुंदर दिखत हे, ऊपर ले देखा भी एकर भीतरी में कोई नइ जमाए रहे कि ये करू हे कि मीठ हे, तेला एकर भीतरी म जब खाबो तभे तो जानबो भाई, है ना। त मोहल्ला के मन सब कोनो काशी बनारस जात रहे, त कोनो गंगा जी जात रहे, त कोनो कहूँ कहूँ अउ जात रहे। त किसान भाई ला बोलिस, "चल ना भैया, तहूँ ह गंगा जही," अइसे कहिके। त वो कथे, "अतेक अतेक मोर कारबार चलत हे, मोर सब्जी, फसल, धान सब लगे लगे भाई, त मने जा, मोर एक ठन बड़े वाले कोहड़ा ले जवय, एला गंगा ले स्नान करवा के, तीरथ बरत के दर्शन करवा के ला लेके आहा," अइसे कहिस। त ठीक हे भाई, अइसे कहिके ले गे। पारी पारी बोहत उतारत, जिहें जाए तिहें अपनो मन स्नान करे त ओहू ला स्नान करवावय। अइसे अइसे करत करत ओहा आगे घर। घर आइस त कोनो भी होय, गांव देहात में होय, कोनो मेर होय, के जेना गंगा जी जाए रथे ना, त उहाँ ले आथे त भेंट करथे नारियल म, कपड़ा म, पैसा म, अउ खाना भी खिलाथे आरा परोसी ला, अउ अपन मया जाल मन ला बला के। सत्यनारायण के कथा भी होथे अपन अपन शक्ति अनुसार हे। त वही कोहड़ा ला ये पवित्र हो गए, अब एकर कड़वाहट ह चल दे होही कहिके वही किसान ह कोहड़ा ल दे दिस कि आज सब्जी बनवा रहे हो, एकरे गंगा जी ले आया था, 100 आदमी के सब्जी के पुरता हे वो कोहड़ा ह। अब ओला बनइन, त आधा ला तो खट्टा म बनइन, आधा ला मसाला बनइन, त दूनों सब्जी ह ओकर करू रहे। त जेन कतको कपड़ा ला धो या करके पहिनत हन, साबुन म रोज रगड़ रगड़ के बूच म नहात हन, जेन हमर अंदर म भरे हे मइल मन म, ओह कभी साफ नइ होय। तइसने जब ये कोहड़ा जब शुरू पैदाइशी से एकर जड़े ह करू हे, त ओ फर ह कहाँ ले मीठ होही, चाहे वो गंगा नइ हो, कहूँ ले ना स्नान के आवय, है ना भाई? अब एकर मतलब तो हो गे पूरा, अब तो समझ गे हव एला। अब ए हरे, देखा ए माटी के बर्तन, त एकर महत्व ला देखा, जहाँ फागुन तिहार होइस, तहाँ जगह जगह घरो घर अक्ति बर सब देहे रथे, त एमा के पानी ह मस्त शीतल जल रथे, ठंडा, भूखे प्यासे आबे त एक गिलास पानी मिल जाथे, त आत्मा ला शांति मिलथे। त अइसने घड़ा म पानी भर के अउ मढ़ाए रहे, अउ एक राजा इहाँ भागवत होत रहे, त एमा गंगा जल भराए हे, पवित्र हे, ओ मेरा गंगा जल यात्रा ले लाए रथे नी, उसने घड़ा म भराए रहे। अब जेला प्यास लगे, त मांगे, त ओ मेरा हमर राउत भैया रहे, वो हेर हेर के देवे पिए बर। त एक अउ आइस चेला, अउ बइठे बइठे सुनिस कथा ला, अउ सुन के कथे, "ए अतका पानी मरकी म का गुन हे भाई, जेने पानी मांगथे तेने ला राउत भैया हेर हेर के देवत रथे, अउ सब हाय अइसे कहिके पी लेथे त कहिथे, अइसे कहिके।" त ओला बताइस कि वो भले माटी हे, बाकी एकर गुन कतका हे। त ए ह बताइस कि जगह जगह ओकर मान होवत हे गंगा मैया के, अउ मोला कुम्हार भाई ह लावत हे रांपा कुदरा गैंती म खन खन के, मोला मार मार के, खूंद खूंद के, अउ एला अपन आवा म एला बनावत हे, पकवत हे, सब करत हे, त मोर ले तकलीफ कोई ला नइ मिलय, तेन ह मोर अहो भाग्य ए के मोर म गंगा मैया ह समाए हे। है ना भाई? त आज के किस्सा कहानी बस अतके तक हे। अब मूर्ति लेहन गणेश जी के छोटे असन, लइका मन ला देहन, ओकर सेवा पूजा करत हन। कल जाबो श्रीफल धर के हमू मन ह दर्शन करे। त गणेश जी के महत्व ला, ओकर किस्सा ला मैं कल तुमन ला बताहूँ।